कहाँ मिले हैं भोलेनाथ जी बताओ बसहा कहाँ मिले हैं भोलेनाथ जी बता दो बसहा कहाँ मिले हैं भोलेनाथ जी। अरे नदिया से पूछनी तालाबुआ से पूछनी नदिया से पूछनी तालाबुआ से पूछनी जाके हम पूछनी सागरवा से हो सागरवा से उतर के गइले गंगा के सतवा में उतर के गइले गंगा के सतवा में कहाँ मिली है भोले नाथ जी बता दो बसहा कहाँ मिली है भगवान जी बता दो बसहा। गोजर से पीछा पूछनी हम बिछुआ से पूछनी गोजर से पूछनी हम बिछुआ से पूछनी जाके हम पूछनी आजा गरवा से उतर लेके नगवा गइले अपना संघवा में उतर नगवा ले गइले अपना संघवा में कहाँ मिली है भगवान जी बता दो बसहा कहाँ मिली है महादेव जी बता दो बसहा कहाँ मिली है महादेव जी। भंगिया से पूछनी धतुरवा से पूछनी भंगिया से पूछनी धतुरवा से पूछनी उत सब लेके गइले अपना संघवा में कहाँ मिली है भगवान जी बता दो बसहा कहाँ मिली है महादेव जी बता दो बसहा कहाँ मिली है महादेव जी। संत से पूछनी हम मानुष से पूछनी साधु संत से पूछनी हम मानव से पूछनी जाई के पूछनी पार्वती मैया से हम जाई के पूछनी पार्वती मैया से उतले गइले भूतावा के संगवा में उतले गइले भूतवा के संगवा में कहाँ मिली है महादेव जी बता दो बसहा कहाँ मिली है शिव गुरु जी बता दो बसहा हो बता दो बसहा कहाँ मिली है महादेव जी बता दो बसहा। हर हर महादेव।